بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ہیومن رائٹس فیملی، کیسے ہیں آپ سب؟ امید ہے سب ٹھیک ٹھاک ہوں گے۔ آج جو ہم نے ناول شروع کرنا ہے اس کا نام ہے صرف تم۔ بہت ہی سویٹ سی سٹوری ہے، بچپن کی دوستی سے لے کر پیار تک کی کہانی ہے۔ ایمرجنسی نگاہ بیسڈ اور ہیپی اینڈنگ ہے۔ امید ہے آپ کو سن کر بہت اچھی لگے گی۔ چلیے شروع کر لیتے ہیں۔ ٹیکسی ایئرپورٹ کے صاف ستھرے اور سرسبز و شاداب علاقے سے نکل کر شاہراہ فیصل پر رواں دواں ٹریفک کے ازدحام کو پیچھے چھوڑ کر اب قدرے پسماندہ سے علاقوں سے گزرتے مسلسل جھٹکے لے رہی تھی۔ اسے یاد آیا کہ 5 سال پہلے جب وہ روزگار کی تلاش میں دبئی گیا تھا تب بھی اس جگہ سے گزرتے ایسے ہی جھٹکے لگا کرتے تھے، بلکہ اب ان جھٹکوں کی شدت میں اضافہ ہو گیا تھا۔ وجہ سڑک پر بنے گھروں کی تعداد میں مثالی اضافے کے سوا اور کیا ہو سکتی تھی؟ اسے اپنے علاقے کی سڑک سے گزرتے ہوئے لگنے والے ان جھٹکوں سے نفرت تھی، لیکن آج یہی جھٹکے اس کی سرشاری کو بڑھا رہے تھے۔ 5 سال بعد اس مانوس ماحول میں سانس لیتے وہ اپنے اندر ایک تازگی محسوس کر رہا تھا۔ کھڑکی کا شیشہ نیچے اتار کر اس نے خوشی کے بھرپور احساس کے ساتھ ایک گہرا سانس لیا۔ ہوا کے ساتھ تیز چبھتی ہوئی بدبو اس کے نتنوں سے ٹکرائی، اس کے چہرے پر ناگواری کے تاثرات ابھرے، لیکن پھر فوراً ہی ایک آزودہ سی مسکراہٹ اس کے ہونٹوں پر کھیلنے لگی۔ کچرے کے ڈھیر اور کھلے نالے سے اٹھتی یہ بو اس بات کی نشاندہی کر رہی تھی کہ اس کا گھر اب چند منٹوں کے فاصلے پر ہی ہے۔ جانی پہچانی سبزیوں کی دکانیں، اکو کسائی کا گوشت کا ٹھیا، شمس ٹیلر کی شاپ، نور بھائی کا میڈیکل سٹور، سب ایک ایک کر کے اس کے سامنے سے گزرتے جا رہے تھے۔ جانی پہچانی راہیں، آشنا لوگ، جن کے درمیان چلتے پھرتے کبھی وہ ان کے محدود ذہنوں کے سبب الجھن کا شکار ہوتا تھا تو کبھی ان کے لامحدود خلوص کے آگے شرمسار۔ اگر اسے گھر پہنچنے کی جلدی نہ ہوتی تو ٹیکسی یہیں رکوا کر ان سب سے فردن فردن ملاقات ضرور کرتا۔ بائیں ہاتھ پر آخر سے پہلے والی گلی میں موڑ لینا، دودھ کی بالٹی ہاتھ میں لیے ناگوری ملک شاپ کی طرف بڑھتے ادھیڑ عمر شخص کو پہچاننے کی کوشش کرتے اس نے ٹیکسی والے کو ہدایت کی۔ اپنی گلی کا کونا مڑنے تک وہ انہیں پہچان چکا تھا۔ وہ چاچا دین محمد تھے۔ اپنی یادداشت پر ناز کرتے وہ مسکرانے ہی لگا تھا کہ یکدم وہ مسکراہٹ غائب ہو گئی۔ سامنے اس کے 5 سال پرانے ٹوٹے پھوٹے گھر کی جگہ خوبصورت ڈبل سٹوری بلڈنگ کھڑی تھی۔ دیواروں پر لگا لش پش کرتا ماربل، وائٹ پینٹ کی گرل اور گرل کے ساتھ جھولتی پھولوں سے لدی خوبصورت آرائشی بیلیں۔ وہ بلڈنگ چھوٹے چھوٹے پست اور رنگ و روگن اڑے گھروں کے درمیان کھڑی بڑی مغرور اور شاہانہ لگ رہی تھی، مگر اس کے سکتے کی وجہ وہ بلڈنگ نہیں بلکہ اس کے ساتھ موجود آسمانی رنگ کے چونے والا وہ چھوٹا سا گھر جس کے اوپر 2 افراد لائٹوں کی جھالریں لگا رہے تھے، جبکہ دیوار کے ساتھ لگے بجلی کے پول پر چھت کے قریب شادی مبارک کا بورڈ جگمگا رہا تھا۔ آئی دیکھو مہندی کی رات، ہری ہری مہندی لگاؤ گیت خوشیوں کے گاؤ، آئی ہے نصیبوں والی رات، ہری ہری مہندی لگاؤ۔ زرد اور سبز امتزاج کے گھاگروں پر چھوٹی قمیضیں پہنے لڑکیاں فل والیوم میں بجتے گیت پر ڈانڈیا رقص کر رہی تھیں، مگر اس کی توجہ کا مرکز ان لڑکیوں کے بجائے ذرا ہٹ کر بیٹھی وہ لڑکی تھی جس نے سبز چوڑی دار پائجامے پر سبز اور سنہری گوٹا لگی زرد شرٹ کے ساتھ بڑا سا سبز اور زرد رنگ کا دوپٹہ اوڑھ رکھا تھا۔ اس کے ایک ہاتھ میں سبز اور زرد چوڑیاں اور دوسرے ہاتھ میں موتیے کے گجرے تھے۔ میک اپ کے نام پر اس نے اپنی بڑی بڑی آنکھوں میں کاجل کی دھار اور ہونٹوں پر لائٹ سے شیڈ کی لپسٹک کے سوا کچھ نہیں لگایا تھا۔ دائیں رخسار پر بالوں کی ایک موٹی سی لٹ لہرا رہی تھی، جبکہ سیاہ بالوں کی لمبی چٹیاں بائیں شانے سے آگے اس کی گود میں پڑی تھی۔ عدن بخاری نے کمرشلز کے سوا اتنے لمبے اور خوبصورت بال کبھی کسی لڑکی کے نہیں دیکھے تھے۔ وہ جس کلاس سے تعلق رکھتا تھا وہاں لڑکیاں عموماً بالوں کو نئے نئے شیپس میں کٹوانے اور عجیب و غریب رنگوں میں ڈائی کرنے کے خبط میں مبتلا رہتی تھیں۔ عدن بیٹا بور تو نہیں ہو رہے؟ مما کی آواز نے اس کی محویت کو توڑا تھا۔ نو مما، میں ٹھیک ہوں، آپ انجوائے کریں، اس نے مسکرا کر ان کی تسلی کروائی۔ تھینک یو جان، اصل میں عائف اور حسان انتظامات میں مصروف ہیں ورنہ وہ تمہیں ضرور کمپنی دیتے، مما نے وضاحت پیش کی۔ دراصل وہ اس وقت اس تقریب میں صرف اور صرف انہی کی وجہ سے شریک تھا۔ یہ ان کی بچپن کی دوست نازلی آنٹی کی بیٹی کی مہندی کی تقریب تھی۔ طبقاتی فرق کے باوجود مما اور نازلی آنٹی کی دوستی ہمیشہ قائم و دائم رہی تھی اور اس میں یقیناً بڑا ہاتھ مما کا ہی تھا۔ نازلی آنٹی ان کے گھر آئے نہ آئے، مما ان کے گھر ہر موقع پر ضرور پہنچتی تھیں۔ آج بھی جبکہ ان کا ڈرائیور چھٹی پر تھا وہ عدن کے ساتھ یہاں شرکت کے لیے پہنچ گئی تھیں، لیکن ساتھ ہی انہیں اس بات کا بھی احساس تھا کہ عدن کے لیے یہ لوگ اور ماحول بہت اجنبی ہیں۔ بس آدھے گھنٹے میں نکلتے ہیں، کھانا لگنے ہی والا ہے، اگر بغیر کھائے چلے گئے تو نازلی کی دل آزاری ہوگی، وہ جیسے اسے بہلانے کی کوشش کر رہی تھیں۔
میں نے کہا نا مما، میری فکر مت کریں، میں بالکل ٹھیک ہوں، اور اگر آپ آدھے کے بجائے 1 گھنٹہ اور بھی رکنا چاہیں تو مجھے کوئی اعتراض نہ ہوگا۔ مائی سویٹ سن، انہوں نے بے ساختہ ہی جھک کر اس کے ماتھے پر بوسہ دیا۔ اس کی نظریں مما پر سے پھسلتی اس لڑکی کے چہرے پر جا رکی۔ وہ انہی کی طرف متوجہ تھی اور مما کے اسے بچوں کی طرح پیار کرنے پر مسکرا رہی تھی۔ اس نے قدرے جھیم کر نظریں موڑ لی۔ وہ مما کا ایسا ہی لاڈلا تھا اور وہ اس سے محبت کا اظہار کرنے میں کبھی تکلف سے کام نہیں لیا کرتی تھیں۔ آنٹی، امی آپ کو عدن بھائی کے ساتھ اندر بلا رہی ہیں۔ نازلی آنٹی کی بیٹی نے آ کر پیغام دیا تو مما اس کی ناز برداری چھوڑ کر اٹھ کھڑی ہوئیں۔ آؤ عدن، دیکھیں نازلی نے کیوں بلوایا ہے۔ ان کے کہنے پر کرسی سے اٹھتے ہوئے اس نے ایک بار پھر اس کی طرف دیکھا جہاں وہ لڑکی بیٹھی تھی، لیکن اس بار اس کی نظروں کو مایوس لوٹنا پڑا۔ وہ اب وہاں پر نہیں تھی۔ آپ بھی جاؤ عدن، ماما نے اسے پکارا تو ان کے پیچھے چل پڑا۔ آؤ اریبہ، میں نے تم لوگوں کے لیے یہاں کھانا لگوا دیا ہے۔ نازلی آنٹی مما کو دیکھتے ہی بولی۔ وہ کیوں بھائی، ہینا کے سسرال والوں کو پتا چلا تو برا مانیں گے۔ مما نے فوراً ہی انہیں ٹوکا۔ نہیں مانتے، ان لوگوں کا ابھی لمبا پروگرام ہے، فی الحال وہ ہلے گلے میں مصروف ہیں، دیر تک رکیں گے، اور تم مجھے جلد سے جلد بھگانا چاہتی ہو؟ مما نے اس کی بات اچکی۔ ایسی کوئی بات نہیں، میں صرف عدن کے خیال سے جلدی کر رہی ہوں، نازلی آنٹی نے وضاحت پیش کی۔ آپ نے خواہ مخواہ ہی تکلیف کی آنٹی۔ اسی پل بریانی کی ڈش اٹھائے وہی لمبے بالوں والی لڑکی اندر داخل ہوئی۔ چلے ماما، جب آنٹی نے اتنا تکلف کر ہی لیا ہے تو ہم کھانا کھا لیتے ہیں، لیکن اس شرط پر کہ آپ سب لوگ بھی ہمارے ساتھ ہی کھائیں گے۔ وہ ایک کرسی کھسکا کر بیٹھ گیا اور اس کی طرف دلچسپی سے دیکھتے ہوئے بولا، سوری بیٹا، مجھے اور ثنا کو تو آپ جانے دو، ہم لوگ ذرا دوسرے مہمانوں کو دیکھ لیں، البتہ یہ میری بھانجی ہے، یہاں آپ کی میزبانی بھی کر لے گی اور آپ کا ساتھ بھی دے گی۔ نازلی آنٹی نے معذرت خواہانہ انداز میں کہا، لیکن اس کے تو دل کی مراد بھر آئی۔ اوکے آنٹی، ایز یو وش، فوراً ہی منظوری دے دی۔ لیجیے آنٹی، شروع کریں۔ اس نے پلیٹ ماما کے آگے رکھتے ہوئے ڈش سامنے کی۔ تم کیوں نہیں لے رہے عدن؟ ماما نے چمچہ منہ کی طرف لے جاتے اسے ہاتھ پر ہاتھ دھرے بیٹھے دیکھ کر ٹوکا۔ ہمیں کسی نے آفر ہی نہیں کی، وہ ماہنی خیز لہجے میں بولا تو وہ گھبرا گئی۔ پلیز لیجیے نا ابھی، یہ کبھی کبھی ایسے ہی تنگ کرتا ہے، آپ پریشان مت ہو بیٹا۔ مما نے اسے تسلی دی اور عدن کو کھانا نکالنے کا اشارہ کیا۔ آپ کا نام کیا ہے بیٹا؟ انہوں نے اس سے پوچھا۔ رتابہ، اس نے آہستہ سے بتایا۔ تو رتابہ بیٹا، آپ بھی ہمارا ساتھ دو نا، یوں ہم دونوں اکیلے کھاتے تو اچھے نہیں لگ رہے۔ آپ کھائیں آنٹی، میں بعد میں کھا لوں گی۔ سمجھا کرے ماما، اس وقت یہ ہمارے نوالے گننے پر مامور ہیں۔ اس کے انکار پر وہ شرارت سے بولا تو وہ جو پہلے ہی گھبرائی ہوئی تھی مزید گھبرا گئی۔ ایسی تو کوئی بات نہیں، فوراً ہی ایک پلیٹ میں کھانا نکال کر سر جھکا کر کھانے لگی۔ عدن اس کی کیفیت سے حظ اٹھاتا زیر لب مسکرا رہا تھا، جبکہ مما چہرے پر پیار بھری خفگی لیے اسے گھورنے میں مصروف تھیں۔ اماں، وہ وحشت عالم میں دروازے کے اندر قدم رکھتے ہی چیخا تھا۔ قیمتی ساز و سامان سے بھرے سوٹ کیس کے دہلیز پر ہی ڈھیر پڑے تھے۔ بھائی، سیڑھیوں سے اترتی سمرا اسے دیکھ کر تیزی سے دوڑی آئی۔ سمرا، کیا غضنفر آیا ہے؟ اماں بھی ایک کمرے سے افتاں خیزاں برآمد ہوئیں۔ آپ اتنا اچانک کیسے آ گئے بھائی؟ پہلے سے کوئی خبر ہی نہیں دی۔ سمرا اس کے بازو سے لگی شکوہ کر رہی تھی۔ ارے میرا بچہ، میری تو آنکھیں ترس گئی تھی تجھے دیکھنے کو۔ اماں اس کا چہرہ دونوں ہاتھوں میں تھامے آنسو بہاتی آنکھوں کے ساتھ بار بار اسے چوم رہی تھیں۔ اے سمرا، اپنے ابا کو دکان پر فون کر، انہیں بتا کہ غضنفر آیا ہے۔ انہوں نے بیٹی کو ہدایت دی، پھر اس کا بازو پکڑ کر اندر کی طرف کھینچتے ہوئے بولی، چل بیٹا اندر چل، اتنے لمبے سفر سے آیا ہے، تھک گیا ہوگا، اندر چل کر دیکھ میں نے تیرے لیے کتنا خوبصورت کمرہ بنوایا ہے، ساتھ میں ٹھنڈے گرم پانی والا غسل خانہ بھی ہے، تو نہا دھو کر تازہ دم ہو جا، میں تیرے لیے کھانا لگواتی ہوں۔ آج صبح سے ہی تیری یاد بہت آ رہی تھی، میں نے یوں ہی تیری پسند کا کھڑے مسالہ کا قیمہ اور مٹر پلاؤ بنا ڈالا۔ میرے مولا کا کرم، اس نے تجھے بھیج کر میری مامتا کو ٹھنڈا کر دیا۔ اس نے مسلسل بولتی اماں کے ساتھ اندر جاتے ان کے چہرے پر نگاہ ڈالی۔ ان کا چہرہ خوشی کے گہرے احساس سے جگمگا رہا تھا۔ اس خوشی کو محسوس کرنے کے لیے ہی تو وہ بنا اطلاع کے واپس لوٹا تھا، لیکن اماں، اس نے بے چین سا ہو کر کچھ پوچھنا چاہا۔ ساری باتیں بعد میں، پہلے تو نہا دھو کر کھانا کھا لے، پھر دل بھر کر باتیں ہوں گی۔ اماں نے اسے بولنے نہیں دیا تھا اور ایک کمرے کا دروازہ کھول کر اسے اندر لے گئی تھی۔ بتا، کیسا ہے تیرا کمرہ؟ سمرا نے اپنی پسند سے ہر چیز ڈلوائی ہے، روزانہ صفائی کرتی ہے، کسی دوسرے کو یہاں قدم بھی نہیں رکھنے دیتی۔ اماں فخر سے اسے بتا رہی تھی۔ اس نے نظریں گھما کر کمرے کا جائزہ لیا۔ ایش گرے پینٹ والا کمرہ گرے اور سلور کمبینیشن کے پردوں سے مزین تھا۔ دیواروں پر فینسی لائٹس جگمگا رہی تھیں۔ کمرے کے درمیان میں ایک آرام دہ بیڈ پڑا تھا۔
कमरे की कलर स्कीम को मद्देनजर रखते हुए कई खूबसूरत डेकोरेशन पीसेस भी सजाए गए थे। उसे बेसाख्ता ही अपना 5 साल पुराना कमरा याद आया। साल खोर्दा दीवारों वाला कमरा जो किसी भी आराइशी सामान से महरूम इसकी और इसके छोटे भाई की मुश्तरका पनाहगाह था। कमरे में एक झलंगा चारपाई पड़ी रहती थी, जिस पर दोनों में से जो पहले कब्जा कर लेता वो उसकी मलकियत ठहरती, और दूसरा जमीन पर बिस्तर लगाकर सोता। अपनी किताबें रखने के लिए उसने कबाड़िए से एक मेज खरीद ली थी, जिसका एक पाया टूटा होने की वजह से ईंटें रखनी पड़ती थीं। उसने देखा उस टूटी मेज की जगह एक बड़ी सी राइटिंग टेबल ने ले ली थी, जिस पर ग्रे शेड वाला लैंप और कीमती पेन होल्डर रखा था। अम्मा, एहसन कहाँ है? यूनिवर्सिटी गया है, बस अभी थोड़ी देर में आता होगा। अम्मा ने उसके पूछने पर बताया तो वो सर हिलाकर रह गया। वो इस बात से बखूबी वाकिफ था कि उसका छोटा भाई एहसन इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में फाइनल ईयर का स्टूडेंट है। ओ मेरा शेर पुत्र वापिस आ गया, आजा मेरे सीने से लग जा। वो नहा धोकर कमरे से बाहर आया तो अब्बा उसके मुंतजिर थे। उनसे गले मिलते उसने उनमें वाज़ेह तब्दीली महसूस की। परचून की छोटी सी दुकान चलाने वाला खस्ता हाल अब्बा इस वक्त काटन के कड़कड़ाते शलवार कमीज में बहुत आसूदा लग रहा था। देख ले, तेरा भेजा एक एक पैसा तेरी ख्वाहिश पर खर्च किया है। ये जबरदस्त सुपर स्टोर बनाया है कि तू देखेगा तो देखता ही रह जाएगा। अब्बा बहुत जोश से उसे बता रहे थे। ये सारी बातें बाद में कीजिएगा जी, अभी मेरे बेटे को खाना खाने दें। अम्मा ने आकर अब्बा को टोका और उसे लिए दूसरे कमरे में चली आईं। यहाँ 6 कुर्सियों वाली डाइनिंग टेबल पर खाना चुना गया था। जल्दी से शुरू कर दें भई, वरना रोटी ठंडी हो जाएगी। समरा ने उसका बाजू पकड़कर बिठाया और उसकी प्लेट में सालन निकालने लगी। ये कबाब भी जरूर खाइएगा भाई, मैंने कल ही बनाकर फ्रीज किए थे। समरा एक एक चीज उठाकर उसे पेश कर रही थी। वाह भई, सारी खातिरें भाई की हो रही हैं, हम तो जैसे यहाँ है ही नहीं। अब्बा ने समरा को छेड़ा। भाई को इतने दिनों में देखा है अब्बा, बस यही चल रहा है इनके लिए क्या क्या करूं। बस नहीं चल रहा कि इनके लिए क्या क्या करूं। समरा के लहजे की सरखुशी पर अब्बा मुस्कुराने लगे। खुशी तो खुद उनके अपने वजूद में भी खून बनकर दौड़ रही थी। गनी चाचा के घर क्या हो रहा है अब्बा? बड़ी देर से दिल को बेकरार करने वाला सवाल उसके होठों पर आ ही गया। हाँ अच्छा है, बड़े मौके से आया है तू। अपनी रुताबा की शादी है, तेरी तो बड़ी दोस्ती थी उससे, तुझे देखकर खुश हो जाएगी वो। अब्बा की बात ने उसके अंदेशों की तस्दीक कर दी। हाथ में पकड़ाने वाला छूटकर प्लेट में जा गिरा। उसके चेहरे के बदलते रंगों पर अम्मा ने गुस्सीली नजरों से अब्बा को घूरा। वो उन सबसे बेनियाज खाने से इंसाफ करने में मसरूफ थे। हेलो मम्मा। हेलो जान, आज कुछ जल्दी नहीं आ गए तुम? वो दस्तक देकर उनके कमरे में दाखिल हुआ तो उन्होंने हाथ में पकड़ा मैगजीन एक तरफ रखते हुए उससे पूछा। अच्छा जल्दी आ गया हूँ। उसने बालों में हाथ फेरते हुए अनजान बनने की कोशिश की। मेरे सामने तुम्हारी एक्टिंग बिल्कुल नहीं चल सकती, साफ साफ बताओ क्या बात है। वो उसके कान खींचते मोहब्बत से पूछने लगी। कुछ नहीं मम्मा, मैंने सोचा आपको नाजली आंटी के यहाँ शादी में जाना होगा तो मैं ऑफिस से थोड़ा जल्दी उठ गया। आफ्टर ऑल मैं आपका ख्याल नहीं रखूंगा तो कौन रखेगा। आपकी इत्तला के लिए अर्ज है कि आजकल शादी की तकरीबात सरे शाम नहीं रात गए होती हैं, और दूसरी बात यह कि मेरा ड्राइवर आज छुट्टी पर है, इसीलिए तुम्हें ये जहमत उठाने की आज आज ड्यूटी पर है, इसीलिए तुम्हें ये जहमत उठाने की कतई ज़रूरत नहीं। मम्मा ने उसके बहाने को पल में रद्द कर दिया। अच्छा तो फिर मैं चलता हूँ, किसी दोस्त के पास या जिम चला जाऊंगा, उसने मायूसी से कहते बाहर की तरफ कदम बढ़ाए। अदन यहाँ आओ, मम्मा की आवाज़ ने उसको पलटने पर मजबूर किया। अपनी मम्मा को नहीं बताओगे अपने दिल की बात? उन्होंने इसका हाथ पकड़कर अपने करीब बेड पर बिठाते हुए प्यार से पूछा। मम्मा, वो जो कल लड़की थी ना लंबे बालों वाली, वो ही जिसने हमारे साथ खाना खाया था। हाँ हाँ समझ गई, नाजली की भांजी रुताबा। मम्मा हैरान हुई थी। मुझे वो लड़की बहुत अच्छी लगी है मम्मा, मैं उसे अपनी लाइफ पार्टनर बनाना चाहता हूँ। वो अपने दिल की ख्वाहिश जुबान पर ले आया था। आर यू सीरियस अदन? इतना बड़ा फैसला तुमने इतने अचानक कर लिया? मम्मा वाकई हैरान थी। कितने अरसे से वो इसे अपने सर्कल में लड़कियां दिखा रही थीं। कई एक घर वालों से तो खुद लड़की वालों ने ख्वाहिश जाहिर की थी, लेकिन वो किसी के लिए मानता ही नहीं था। और अब राजी हुआ था तो अपने माहौल से हटकर बिल्कुल आम से घराने की लड़की के लिए, जो बेशक अच्छी तो थी लेकिन ऐसी भी नहीं कि एक से एक चांद चेहरा लड़की को रिजेक्ट करने वाला अदन बुखारी उसका सवाली बन बैठा था। आई नो मम्मा, वो हमारी क्लास से बिलोंग नहीं करती। आपको और डैडी को उसके स्टेटस पर एतराज़ हो सकता है, लेकिन किसी भी एतराज़ से पहले इस बात को जहन में रखिएगा कि वो मेरी पसंद है, और उसे भूलना शायद मेरे लिए आसान ना हो। वो बहुत सीरियस था। व्हाट रबिश अदन, मुझे तुम जानते हो मैं कभी स्टेटस कॉन्शियस नहीं रही। रही तुम्हारी डैडी की बात तो मैं उन्हें मना लूंगी, लेकिन तुम्हें दूसरे रुख से भी सोचना चाहिए।
हो सकता है वो लड़की पहले से किसी के साथ एंगेज हो या उनके यहाँ जात बरादरी के कुछ मसाइल हों, तो ऐसी सूरत में हम जबरदस्ती तो नहीं कर सकते ना। वो उसकी बेइंतहा संजीदगी से होलकर उसे समझा रही थी। मुझे यकीन है ऐसा कुछ नहीं होगा। आप आज शादी में जाएंगी तो नाजली आंटी से सारी मालूमात कर लीजिएगा। वो बहुत पुरयकीन था और आने वाले दिनों में उसका ये यकीन दुरुस्त साबित हुआ था। नाजली आंटी के जरिए रुताबा के घर रिश्ता भेजने से लेकर इसका और रुताबा का रिश्ता तय होने तक के सारे मराहिल बहुत तेजी और आसानी के साथ तय पाए थे। रुताबा के घर वालों को जहेज वगैरह के किसी भी झंझट में ना पड़ने की हिदायत देते मामा ने बराह रास्त शादी की तारीख तय करवा ली थी। खुद अदन भी ऐसा ही चाहता था। रुताबा उसकी पहली नजर की मोहब्बत थी जिसे पाने की नवीद ने उसके दिल को खुशी से सरशार कर दिया था। उसकी ख्वाहिश थी कि वो रुताबा के साथ खुशी के इस एहसास को शेयर करे, लेकिन रुताबा के घर का माहौल इस बात की इजाजत नहीं देता था। चुनाचा अदन बुखारी के पास मिलन रुत के इंतजार के सिवा और कोई चारा नहीं था। गजनफर बेटा मेरी बात तो सुन। अम्मा उसके पीछे पीछे कमरे में आई थी। क्या सुनूं अम्मा, क्या सुनूं? मेरी जिंदगी भर की खुशी, मेरे दिल की वाहिद ख्वाहिश आपने पूरी नहीं की, और अब आप चाहती हैं कि मैं बगैर कोई एहतजाज किए खामोशी से खुद को लुटता देखता रहूं? बेबसी से कहते हुए उसने अपनी मुठियां बेंच लीं। ऐसी बात नहीं है बेटा। तेरा खत मिलते ही मैं घनी बाई और भाभी के पास तेरे लिए रुताबा का रिश्ता लेने गई थी, लेकिन उन्होंने कोई जवाब ही नहीं दिया और फिर अचानक ही रुताबा का रिश्ता तय होने की खबर सुना दी। लड़का करोड़ों की जायदाद का इकलौता वारिस है। उसके सामने तेरे रिश्ते की भला हैसियत ही क्या थी? मैं एहतजाज करती भी तो कैसे? तुझे इसलिए कुछ ना बताया कि इतनी दूर अपनों से अलग ये खबर तुझे दुखी न कर दे। मुझे क्या मालूम था कि तू ऐन शादी के दिनों में यहाँ आ जाएगा और मैं नसीबों जली तेरे आने की खुशी भी ढंग से ना मना पाऊंगी। अम्मा की आंखों से आंसू जारी हो गए थे, लेकिन खुद उसके अपने दिल पर लगने वाली चोट इतनी गहरी थी कि फिलहाल खुद उससे अपना आप नहीं संभल रहा था। अब जाएं अम्मा, मैं थोड़ी देर आराम करना चाहता हूँ, थके थके लहजे में कहते हुए रुख बदल कर उसने आंखें मूंद ली। अम्मा कुछ देर खड़ी उसको देखती रही, मगर जब वो उनकी तरफ मुतवज्जा नहीं हुआ तो मजबूरन बाहर निकल गईं। गजनफर ने उनके बाहर निकलते ही कमरे का दरवाजा लॉक किया और वापस बेड पर आ गया। बड़ी देर से खुद पर किए जब्त के बंधन टूटने लगे। अब से 5 साल पहले जब वो हाथ में बीएससी की डिग्री और आंखों में बहुत से ख्वाब लिए दुबई से धारा था, तो रुताबा की आंखों से बहते आंसुओं ने उसे यकीन दिलाया था कि वो उसका इंतजार करेगी। आंसुओं से लिखा वो अहद रुताबा ने कैसे भुलाया? प्यार की जंजीर से बंधा रिश्ता दौलत की जरब से क्यों कर टूटा? गजनफर अली का दिल समझने से कासिर था। वो तो समझा था मंजिल करीब आ गई, यूं 2 हाथ के फासले पर आकर वो महरूम रह जाएगा, ये खबर ना थी। अम्मा समरा बता रही है भाई आए हैं। कहाँ है वो? मुझे उनसे मिलना है। बाहर से एहसन की पुरजोश आवाज सुनाई दे रही थी। शोर मत करो, भाई थका हुआ आया है, आराम कर रहा है, बाद में मिल लेना। अम्मा की एहसन को तंबीह करती निस्बतन हल्की आवाज सुनाई दी। आराम? आराम कैसा? वो तो इस नरम गरम बिस्तर पर लेटा भी गोया कांटों पर लौट रहा था। दिल में उठते शोर ने हिसाब झुंझुना कर रख दिए थे। रही से ही कसर खुली खिड़की से अंदर आकर शादी ब्याह के गानों की आवाजों ने पूरी कर दी थी। गजनफर ने झिंझलाकर जोर से खिड़की बंद की। अंदर आती आवाजों का जोर टूट गया, लेकिन दिल को चैन कहाँ था। असल हंगामा और चीखों पुकार तो खुद उसके अंदर से सर उठा रहे थे। लाचार होकर उसने अपना सूटकेस खोला। दुबई में क्याम के दिनों में जब अपनों से दूरी बहुत शाख गुजरने लगती, ईद त्योहार पर तन्हाई के नाग उसे डसने लगते थे, तो वो फरार के लिए नींद की गोलियां इस्तेमाल करता था। अब भी निजात का वाहिद रास्ता यही लग रहा था। उसने शीशी में से 2 गोलियां निकाल कर मुंह में रखी और टेबल पर पड़े पानी के जग को मुंह से लगाकर गटागट कई घूंट चढ़ाकर बिस्तर पर रौंधा आड़ लेटा। वो जानता था अब कुछ ही देर में नींद उसे अपनी आगोश में लेकर इस माहौल से बेगाना कर देगी, और वो फिलहाल यही चाहता था। पड़ोस में से कोई नहीं आया अब तक? जर्द सादा से सूट में मलबूस सोगवार सी रुताबा से सना ने पूछा। आ जाएंगे वो लोग, तुम अपनी तैयारी मुकम्मल करो। कलाई में पड़ी सब चूड़ियों को घुमाते उसने बेजारी से जवाब दिया। मैं तो बिल्कुल तैयार हूँ, बस लोगों का इंतजार है। मेहमान जमा होंगे तो ही तो तुम्हारे माइयों की रस्म हो सकेगी। फिर नौशाबा आंटी बरी लेकर भी तो आने वाली हैं। माइयों तो उनके आने से पहले ही हो जानी चाहिए। अपने कामदार दुपट्टे को कंधे पर सेट करती सना ने फिक्रमंदी से कहा। उसके बरक्स रुताबा के अंदाज में बेनियाजी थी। सीधी मांग पर बालों की चुटियां बनाए, सर पर जर दुपट्टा लिए, वो मुसहरी की पुछ से टेक लगाए ढीले ढाले अंदाज में बैठी थी। रोई रोई आंखें और जर दुपट्टे का अक्स मिलकर उसके हुस्न को सोगवार सा तासुर दे रहे थे। मैं बाहर जाकर देखती हूँ कौन कौन आया है, फिर अगर खाला ने कहा तो तुम्हें रस्म के लिए बाहर ले जाएंगे। सना ने बोलते हुए बाहर जाने के लिए कदम बढ़ाए, मगर फिर अंदर आती समरा को देखकर रुक गई।
अच्छी पड़ोसी हो तुम, इतनी देर से आ रही हो। मैं तो रुबाब को भेजने ही वाली थी तुम्हें बुलाने। उसने समरा की गिलास ली। सच कहूँ सना बाजी, मैंने तो आज का सारा दिन यहीं गुजारने का सोच रखा था, लेकिन बात ही कुछ ऐसी हो गई कि मैं आ ही नहीं सकी। समरा के अंदाज में दबा दबा सा जोश था। अच्छा, ऐसी क्या बात हो गई? सना ने मुस्कुराकर पूछा। मेरे बड़े भाई जो 5 साल से दुबई में थे, आज बिल्कुल ही अचानक वापस आ गए। सच मैं तो बहुत खुश हूँ गजम्फर भाई के आने से। अरे वाकई, ये तो बड़ी खुशी की बात है। लो भाई रुताबा, तुम याद करती थी ना अपने दोस्त को, वो आ गया तुम्हारी शादी में शिरकत करने। सना पलटकर रुताबा से बोली। सना, मुझे पानी दो, मेरा दिल घबरा रहा है। सीने पर हाथ रखे पसीना पसीना होती रुताबा उन दोनों को परेशान कर गई। समरा, पानी लाओ जल्दी। सना ने रुताबा की तरफ बढ़ते हुए समरा से कहा, मगर वो इसके पहुंचने से पहले ही बेहोश होकर मसहरी पर गिर चुकी थी। सना उसके हाथ पैर से हिलाकर उसे होश में लाने की कोशिश करने लगी। सना बाजी, ये ले पानी। समरा फौरन गिलास भरकर पानी ले आई थी। देखो, अम्मी और खाला कहाँ हैं? उन्हें जल्दी से बुला कर ले आओ। जरा सी देर में कमरे में सब जमा हो चुके थे। रुताबा, होश में आओ बच्ची। नाजली आंटी और रुताबा की अम्मी मिलकर उसे होश में लाने की तदबीरें कर रही थीं। चेहरे पर पानी के छींटे डालने के साथ साथ वो इसका चेहरा भी थपथपा रही थी, लेकिन उसके होश में आने के कोई आसार नहीं थे। बाजी, इसे अस्पताल ले चलते हैं। नाजरी ने यह सूरत हाल देखकर बड़ी बहन से कहा। आनन फानन खबर मर्दों तक पहुंचाई गई। रुताबा का छोटा भाई भागकर टैक्सी लाया और यूं वो मायूं बैठने के बजाय अस्पताल जा पहुंची। आप लोग फिक्र ना करें, आपकी पेशेंट बिल्कुल ठीक है। बहुत ज्यादा वीकनेस और जहनी दबाव की वजह से बेहोश हो गई थी। अभी 2 घंटे में इसकी लायक हो जाएंगी कि आप इन्हें अपने साथ घर ले जा सकें, लेकिन प्लीज इनके जहनी सुकून का ख्याल रखिएगा। बेआरामी और शोर शराबे से उनकी तबीयत पर बुरा असर पड़ सकता है। डॉक्टर ने इन लोगों की तसल्ली देने के साथ साथ चंद हदायत भी दी। कितने दिनों से ढंग से खाना पीना छोड़ रखा था, फिर घर छोड़ने का गम मेरी बच्ची को अधमुई होकर रह गई है। रुबाब एक नंबर की कामचोर, सारी जिम्मेदारियां भी इसी को उठानी पड़ी। कुछ मुझसे लापरवाही हो गई। ब्याहने वाली बेटी का तो बहुत ख्याल रखना पड़ता है, लेकिन मैं कामों में उलझी उसे देख ही नहीं सकी। रुताबा की अम्मी आंखों से आंसू पोंछ रही थीं। कोई बात नहीं, हो जाता है कभी कभार, आप टेंशन मत लें। असद के साथ घर जाएं। अगर दुल्हा वाले आ गए तो इन्हें अटेंड करने के लिए भी तो किसी का होना जरूरी है। रुताबा के पास मैं हूँ, आप बेफिक्र रहें। जैसे ही डॉक्टर ने इजाजत दी, मैं इसे लेकर घर पहुंच जाऊंगी। नाज़ली ने बड़ी बहन को समझाया तो वो घर जाने के लिए राजी हो गई। मामला नाजुक था। ऐन मायूं मेहंदी वाले दिन दुल्हन का अस्पताल में होना दुल्हा वालों को किसी शक में डाल सकता था। उनके रवाना होने के बाद नाज़ली अपने बेटे हसान के साथ अस्पताल में रुक गई थी। आप लोग इन्हें ले जा सकते हैं। होश में आने के बाद भी ये मुझे कुछ टेंस लग रही थी, इसीलिए मैंने इन्हें ख्वाब आवर इंजेक्शन दे दिया है। इंजेक्शन के असर से ये सुबह तक सोती रहेंगी और इंशाल्लाह उठने के बाद बिल्कुल सेट हो जाएंगी। 2 घंटे बाद डॉक्टर ने इन्हें इतला दी तो वो उसे घर ले जाने का इंतजाम करने लगी। क्या हुआ नाजली, क्या हाल है रुताबा का? घर पहुंचते ही सबने उन्हें घेर लिया। वो बिल्कुल ठीक है, लेकिन डॉक्टर ने उसे आराम करने को कहा है। प्लीज आप लोग उसके गिर्द रश लगाने की बजाय बाहर ठहरें। उन्होंने सबके सवालों का जवाब देते नरमी से दरख्वास्त की तो कमरे से रश छटने लगा। सॉरी निशाबा, तुम लोग इतने शौक और अरमानों से बरी लेकर आए, लेकिन तुम्हारी बहू साहिबा ने मसला कर दिया। नाजली ने निशाबा को हाथ पकड़कर रोक लिया था और माजरत ख्वाहाना अंदाज में कह रही थी। पागल हुई हो नाजली, इसमें सॉरी की क्या बात है? आजकल बच्चियां होती ही बड़ी धानपान और नाजुक हैं, और शादी के काम तो बड़ों को थका डालते हैं। रही रस्मों की बात तो वो कौन सा फर्ज है, बस शुगल ही तो है सारा। मैंने अपनी बहू को माइयों के जोड़े में देख लिया। माशाल्लाह बहुत प्यारी लग रही है, घर जाकर सदका दूंगी। नौशाबा ने स्वभाव से नाजली को तसल्ली दी और फिर रुताबा की अम्मी की तरफ मुड़कर बोली। आप बिल्कुल बेफिक्र रहें, मेरे दिल में किसी किस्म की नाराजगी या शिकवा नहीं। आप रुताबा को आराम करने दें। बहुत बहुत शुक्रिया बहन। नौशाबा के तसल्ली आमेज फिक्रों पर रुताबा की अम्मी ममनूनियत से फकत इतना ही कह सकीं। नौशाबा ने आगे बढ़कर उन्हें गले लगा लिया और धीरे धीरे उनकी पीठ से हिलाने लगी। सुबह रुताबा की आंख खुली तो अम्मी उसके सरहाने बैठी उसके बालों में उंगलियां फेर रही थीं। वो कुछ ना समझने वाले अंदाज में उन्हें देखने लगी। रात जो कुछ हुआ था इस वक्त उसे कतई याद नहीं था। उठ गई बेटा, चलो अब चलकर हाथ मुंह धो लो, रात भी तुमने कुछ नहीं खाया था। अम्मी ने उसे देखते हुए प्यार से कहा और फिर रुबाब को आवाजें देने लगी। रुबाब, जल्दी से रुताबा का नाश्ता बनाकर ले आओ। अपना ख्याल नहीं रखती हो ना, जब ही ये हालत हो गई है। अभी रुबाब नाश्ता लाती है तो तुम्हें अपने सामने बिठाकर खिलाती हूँ। रुताबा ने मसहरी से उठने की कोशिश की तो उसे यकदम ही बहुत जोर का चक्कर आया। अम्मी ने उसे फौरन ही संभाल लिया, मगर साथ ही बड़बड़ाने भी लगी।
मैं ठीक हूँ अम्मी, बस अचानक ही खड़े होने से सर चकरा गया था। खुद को फौरन ही संभालते हुए उसने इन्हें तसल्ली दी और गुस्ल खाने की तरफ बढ़ गई। उसका जहन नींद के गुबार से निकलने के बाद अब जागने लगा था। उसे याद आ रहा था कि कल उसकी मायूं और मेहंदी की रस्म थी, लेकिन समरा की जुबानी गजम्फर की वापसी की इतला सुनकर वो पहले से ही तने असाब पर काबू नहीं रख पाई थी। अब क्यों आए हो गजम्फर? आईने में अपनी सूरत देखते उसने अपनी आंखों में झांका। वह गजम्फर का अक्स झिलमिला रहा था। आंसू एक बार फिर रवानी से उसकी आंखों से बहने लगे। कितना मुश्किल काम है तुमसे जुदाई की राह पर चलना, और अब तुम्हारे यहाँ आसपास ही होने का एहसास राह को दुश्वार तरीन बना रहा है। जिस दिन से उसका अदन बुखारी से रिश्ता तय पाया था, वो अंदर ही अंदर घुट रही थी। अदन बुखारी की दौलत, खूबसूरती और मोहब्बत पर गजम्फर अली की बचपन की चाहत के रंग गालिब थे, मगर वो अपने लब सिए एक मशरकी लड़की होने का भरम रखे हुए थी। बाजी, जल्दी बाहर आए, नाश्ता ठंडा हो रहा है। रबाब ने उसे आवाज दी तो वो जल्दी जल्दी चेहरे पर पानी के छपाके मारने लगी। सना और नाजली आंटी कहाँ हैं? वापिस कमरे में आकर उसने माँ से अपनी कैफियत छुपाने की खातिर गुफ्तगू का आगाज किया। नाजली तो घर गई है अपने मियाँ के कपड़ों और खाने पीने का बंदोबस्त करने। तुम्हें तो मालूम ही है अपने अंकल के बारे में, अपना घर छोड़कर किसी दूसरे के घर हरगिज नहीं रुकते। नाजली शाम तक उनके काम निपटा कर यहाँ आ जाएगी। रात फिर तुम्हारी ससुराल जाना है। ज्यादा लोगों को तो मैंने बुलाया नहीं, बस हम घर वाले, नाजली और तुम्हारी दोनों फूफियाँ होंगी। सना भी बराबर वाले कमरे में बैठी गिफ्ट्स पैक कर रही है। मैंने उसे कहा कि अभी निपटा दे ये सारे काम, दोपहर के बाद तो कोई ना कोई आ ही जाएगा, फिर भीड़ भाड़ में काम करना मुश्किल हो जाता है। अम्मी ने तफसील से उसके सवाल का जवाब दिया तो वो सर हिलाते हुए सामने बड़ी नाश्ते की ट्रे में से चाय का कप उठाने लगी। खाली पेट चाय मैदे में अंडेलने की कोई जरूरत नहीं, पहले खाना खाओ फिर पीना। अम्मी ने फौरन ही उसे टोका। दिल नहीं चाह रहा अम्मी, उसने इनकार किया। दिल का क्या है, वो तो बहुत सी बातों को नहीं चाहता। अगर इंसान दिल के कहे पर चलने लगे तो हो गए दुनिया के सारे काम। उन्होंने उसे डपटा और बॉयल अंडा उठाकर छेलने लगी। खाना पीना जिस्म की जरूरत है, ये मुआ दिल कौन होता है जरूरी कामों को रोकने वाला? और फिर हम कौन सा तुम्हें पराठे खिला रहे हैं? हल्का फुल्का नाश्ता है, अंडा डबल रोटी हलक से उतारना कोई ऐसी मुश्किल बात भी नहीं। वो खफा खफासी उसे क्या समझाना चाह रही थी रुताबा जान सकती थी। तो चुपचाप उनके हाथ से अंडा लेकर आहिस्ता आहिस्ता खाने लगी। ये एक पीस डबल रोटी का भी खा लो, दोपहर में तुम्हारी पसंद के दाल चावल बनाऊंगी, तब तक इन चीजों से गुजारा करो। अम्मी मुसलसल उसके खाने पीने की फिक्र में मुब्तला थी। मत रखे मेरी पसंद का ख्याल, कुछ नहीं चाहिए मुझे, कोई ख्वाहिश नहीं मेरी। वो यकदम ही अपना जब्त खोकर रोने लगी थी। बुरी बात है बेटा, ऐसा नहीं करते। मैं माँ हूँ तुम्हारी, तुमसे ज्यादा तुम्हारा बुरा भला सोच सकती हूँ। अगर तुम्हारा दिल दुखा है तो खुश मैं भी नहीं, लेकिन अपने इख्तियार से बढ़कर तो तुम्हारे लिए कुछ नहीं कर सकती। हालात से तुम भी अच्छी तरह वाकिफ हो। जो कुछ हुआ इसमें मेरा या तुम्हारे अब्बू का कोई दोष नहीं। तुम्हारे दिल की ख्वाहिश पूरी हो सकती तो हम कभी रुकावट ना बनते, लेकिन जैसे हालात थे इसमें हमने अदन का रिश्ता कबूल करके तुम्हारे लिए अच्छा ही सोचा। लोग तुम्हारी किस्मत पर नाज कर रहे हैं। इतने ऊंचे खानदान का पढ़ा लिखा लड़का है वो, और उसकी माँ कितनी चाहत और इज्जत से तुम्हारा रिश्ता लाई थी। कल भी ऐसी कोई बरी आई है तुम्हारे लिए कि हमने अपने जानने वालों में से किसी की नहीं देखी। एक से बढ़कर एक कीमती साजो सामान है, देखोगी तो देखती रह जाओगी। वो उसे समझा रही थी। चीजों से खुशी कब मिलती है अम्मी? वो बिलकने लगी। बात चीजों की नहीं इज्जत की है। अदन के घर वाले तुम्हें इज्जत और एहतराम से ले जाना चाहते हैं। हम सफेद पोश लोगों के लिए सबसे अहम बात इज्जत ही होती है, और यही बात मैं तुम्हें समझाना चाहती हूँ। खुदा के लिए रुताबा, तुम हमारी इज्जत से ना खेलना। इस बार आंसुओं ने उनकी आंखों की सरहद पार की। रुताबा, जो जज्बात के जेरे असर उनसे उलझ रही थी, तड़प कर उनके सीने से जा लगी। एहतजाज करना और बात थी, लेकिन वो कभी अपने माँ बाप की इज्जत को रोलने का तसव्वुर भी नहीं कर सकती थी। क्या हो रहा है ये? दरख्त पर चढ़ी रुताबा अपनी पुष्प पर से सुनाई देने वाली आवाज पर चौंक कर पलटी थी। तुम? गजम्फर के बच्चे, इतनी जोर से डरा दिया। अगर मैं दरख्त से गिर जाती तो? सामने गजम्फर को खड़े देखकर उसकी जान में जान आई। हाथ बढ़ाकर एक केरी और तोड़ ली। ये लो पकड़ो। दुपट्टे के पल्लू में जमा की गई केरियां एक एक करके उछालते उसने पहले अपना पल्लू खाली किया और फिर खुद भी छलांग मारकर नीचे उतर आई। तुम्हें चैन से बैठना नहीं आता? जब देखो इस दरख्त से लटकी होती हो। गजम्फर ने केरियां वापस उसके पल्लू में डालते हुए उसे डपटा। मैं जो भी करूं, लेकिन तुम्हें क्या जरूरत थी पीछे से आकर मुझे डराने की? अगर मैं गिर जाती और मेरी कोई हड्डी वड्डी टूट जाती तो? उसने खफगी से उसे देखा। मुझे मालूम है तुम नहीं गिर सकती। बचपन से तुम्हें हमारे पेड़ पर से केड़ियां चुराने की प्रैक्टिस है। इतने एक्सपर्ट चोर को मेरी जरा सी ललकार से भरा क्या फर्क पड़ सकता है?
वो इसे चिढ़ाने को बोला, लेकिन वो बिना कोई असर लिए मजे से बोली, केरियां चुराना मेरी मजबूरी है, कोई शौक नहीं। अगर तुम लोग हमसायों के हकूक का ख्याल करते तो खुद ही रोजाना चंद केरियां हमारे यहाँ भिजवा दिया करो, तो मुझे क्या जरूरत है इतनी मेहनत करने की। लेकिन तुम्हें और तुम्हारे घर वालों को तो लगता है हमसायों के हकूक के बारे में कुछ मालूम ही नहीं। बल्कि मेरा ख्याल है इस्लामियत की किताब में से जब तुम्हारी टीचर हमसायों के हकूक वाला चैप्टर पढ़ाते होंगे तो तुम कानों में रुई ठोंस कर क्लास में बैठते होगे। हमने हमसायों के हकूक नहीं पढ़े, कम अज कम तुम ही चोरी की मजम्मत पर कुछ पढ़ लेती। गजब खुदा का, इतनी केरियां चुराती हो कि आम पकने से पहले पहले पेड़ गंजा हो जाता है। जवाबन उसने मुबालगा आराई की हद कर दी। अरे वाह, कहाँ की चोरी, मेरे खून पसीने की कमाई है ये केरियां। रुताबा ने नाक चढ़ाकर उसका इल्जाम रद्द किया। अच्छा, वो कैसे? उसने लहजे में हैरत पैदा की। इतनी भरी दोपहर में अपनी दीवार पर चढ़कर तुम्हारे पेड़ पर चढ़ने और केरियां तोड़ने में ढेरों पसीना आ जाता है। इस पर से तुमने आकर डराया और बुखलाकर पलटने में मेरी कोहनी छिल गई। देख लो, अभी तक खून निकल रहा है। उसने अपना बाजू सामने किया। छिली हुई कोहनी पर खून के नन्हे नन्हे चंद कतरे दिखाई दे रहे थे। ओ गॉड, तुमसे अहमक लड़की नहीं देखी मैंने। अंदर चलो, डिटॉल से चोट साफ करके कोई मरहम लगाता हूँ। उसके ना करने के बावजूद वो उसका हाथ पकड़कर घसीटते हुए अंदर ले गया। आइंदा तुम्हें ऐसी अहमकाना हरकतें करने की जरूरत नहीं। जितनी केरियां चाहिए हो मुझसे कह दिया करो, मैं खुद तोड़कर दे दूंगा। वो खफा खफा सा उसे डांट रहा था। गजम्फर, उठ गए बेटा? दरवाजे पर होने वाली दस्तक के साथ सुनाई देती अम्मा की आवाज ने उसके ख्यालात का तसलसल तोड़ दिया। उसने एक गहरी सांस भरते हुए खिड़की से बाहर नजर डाली। अब ना वहां कोई आंगन था, ना आम का पेड़। गजम्फर, दरवाजा खोलो बेटा, दोपहर होने को आई है, तुमने अभी तक नाश्ता भी नहीं किया। अम्मा की आवाज में वाज़ेह परेशानी थी। उसने खुद को कंपोज संभालते हुए आगे बढ़कर दरवाजे का लॉक खोला। तेरे वापिस आने का फायदा, तेरे यहाँ रहते हुए भी तेरी सूरत देखने को तरस रही हूँ। अम्मा की आंखों में ढेरों आंसू थे। सफर की थकन थी अम्मा, बस इसीलिए थोड़ा ज्यादा सो गया। वजाहत देते उसके लहजे में बला की थकन थी। अम्मा उसकी सूजी हुई आंखों को देखकर नजरें चुरा गईं। अच्छा चल, अब नहा धोकर बाहर आ जा। नाश्ते का वक्त तो तूने निकाल दिया, मैं खाना लगवा रही हूँ। तेरे अब्बा और एहसन भी तेरी वजह से आज कहीं नहीं गए। बैठकर उनके साथ खाना खा लेना। एहसन बेचारा तो अभी तक तुझसे मिला भी नहीं। उन्होंने इसे प्यार से चमकारा तो वो फर्माबरदारी से सूटकेस में से एक अपने कपड़े निकालने लगा। तू जाकर नहा, मैं अभी समरा से तेरे कपड़े इस्त्री करवाती हूँ। बाकी कपड़े वो शाम में इस्त्री करके तेरी अलमारी में टांग देगी। अम्मा के कहने पर वो सर हिलाता नहाने चला गया। आपने मुझे अपने दीदार के लिए तरसा दिया भाई। कल से आस लगाए बैठा हूँ, और आप हैं कि 18-19 घंटे से लगातार सो रहे हैं। सच बताएं, क्या वहां दुबई में 5 साल जाकर गुजारे हैं? वो इस्त्री शुदा सूट पहनकर डाइनिंग रूम में पहुंचा तो एहसन उसके गले लगकर ढेरों शिकवे करने लगा। अब तुम लोग बातें ही किए जाओगे या कुछ खाओ पियोगे भी? अम्मा के टोकने पर वो दोनों भाई कुर्सियों पर आ बैठे। मैंने अपने हाथ से चाइनीज राइस बनाए हैं, आप खाएंगे तो मुझे दाद देंगे। समरा ने उसके आगे डिश रखते हुए फखर से बताया। एक तो सर्दियों में सब्जी की बहुतात हमारी बहन को पागल कर देती है। कभी चाइनीज राइस तो कभी सब्जियों की बिरयानी और कबाब, हर डिश में सब्जियां ही सब्जियां दिखाई देती हैं। एहसन, जिसे सब्जियां सख्त नापसंद थी, चिढ़कर बोला, कौन से लौकी बैंगन पका लिए मैंने, इतनी अच्छी डिश है, लेकिन आपको तो सिर्फ सब्जी नजर आती है इसमें। जो अंडे और चिकन डाली है उसकी कोई वैल्यू नहीं। समरा ने मुंह फुलाकर एहसन को जवाब दिया। ओहो, खत्म करो ये झगड़ा, मुझे अपने बेटे से बात करने दो। अब्बा ने उन्हें टोका। आप कहें अब्बा, मैं सुन रहा हूँ। प्लेट में निकाले चंद लुकमे चावलों के चमचे को इधर से उधर करते वो बोला था। कोई खास बात नहीं बेटा, मैं तो सिर्फ ये चाह रहा था कि तुम खा पी कर फारिग हो जाओ तो फिर स्टोर तक चलते हैं, तुम वहां का जायजा ले लेते। जो कमी पेशी लगे उसे देखकर बता देना, आखिर को अब तुम्हें ही वहां के मामलात देखने हैं। एहसन तो पढ़ाई मुकम्मल करके अपनी लाइन का ही कोई काम करेगा, मैंने क्या करना है जायजा लेकर। आप हैं ना सब देखने वाले। वैसे भी मैं तो छुट्टी के चंद दिन गुजार कर वापस दुबई चला जाऊंगा। उसके जवाब ने सबको हैरान कर दिया। ये तू क्या कह रहा है गजम्फर? तू तो पिछले 5 साल इसलिए छुट्टी लेकर नहीं आया कि एक ही बार आऊंगा, अब आ गया है तो फिर वापस जाने की क्या जरूरत पड़ी है? हमने तो इसी ख्याल से एक एक पैसा संभाल कर खर्च किया कि तुझे लंबा अरसा हमसे जुदा नहीं रहना पड़े। और आखिर तुझे जरूरत क्या पड़ी है वापस जाने की? यहाँ सब कुछ ठीक ठाक है, घर बना लिया है, कारोबार भी जम गया है, अच्छी आमदनी होती है, फिर बिला वजह प्रदेश में क्यों ख्वार होना है? अम्मा ने फौरन ही उसे टोका, मगर वो बिना कोई रद्द अमल जाहिर किए चुपचाप सर झुकाए बैठा रहा। मम्मा, बात सुने मेरी।
खुशगवार मूड में मेहमानों को अटेंड करती मम्मा का हाथ पकड़कर वो एक कोने में ले गया। क्या है अदन, कल शादी होने वाली है तुम्हारी और बिहेव बिल्कुल बच्चों की तरह कर रहे हो। सारे लोग तुम्हें मामाज बॉय कहकर बुलाते हैं। कल तो तुम्हारी बीवी आ जाएगी तो उसे यूं मिनट मिनट पर तुम्हारा मुझे पुकारना बुरा भी लग सकता है। वो जो खुद छोटे बच्चों की तरह उसके लाड उठाती थी उसे समझाने लगी। ओहो मम्मा, जो आपसे बात करने आया हूँ वो ही करूंगा ना, लोग चाहे कुछ भी कहते रहें। वो थोड़ा झिंझलाया। अच्छा कहो क्या मसला है। वो फौरन ही पसीज गई। मैं चाह रहा था कि रुताबा के घर वाले अगर कोई रस्म वगैरह करना चाह रहे हैं तो अभी फौरी तौर पर कर लें, ताकि मैं फारिग हो जाऊं। आगे आपका जो भी प्रोग्राम है आराम से जारी रखिएगा। उसने अपना मुद्दा बयान किया। क्यों, तुम्हें किस बात की जल्दी है? मम्मा ने मशकूक नजरों से उसे घूरा। बस है ना कोई बात, आप नहीं समझेंगी। उसके लबों पर मुबहम सी मुस्कुराहट जगमगाई। सब समझ रही हूँ। खैर तुम जो कहते हो वैसा कर लेती हूँ। उन्होंने उसके शाने पर हल्की सी धप लगाते हुए कहा और वहां से हट गई। फिर उताबा की अम्मी और नाजली आंटी के साथ उसकी दोनों फूफों ने अदन की रस्म अदा की और फिर वो लम्हों में अपने दोस्तों को जल देता वहां से उड़नछू हो गया। डिनर और महफिल गजल के चार में खोए मेहमानों को उसकी अदम मौजूदगी का एहसास होना मुश्किल ही था और उसने सोच समझकर यह मौका मुंतखब किया था। कल मम्मा की जुबानी रुताबा की तबीयत की खराबी के बारे में सुनकर वो बेहद परेशान हो गया था और मम्मा की तमाम तर तसल्लियों के बावजूद खुद एक नज़र उसे देखकर मुतमईन होना चाहता था। चुनाचा आज जैसे ही रुताबा के घर से मेहमान आए उसने नाजली आंटी से तमाम मालूमात हासिल कर ली। घर में रुताबा के साथ सिर्फ सना थी और बाकी लोग यहाँ आ चुके थे। अदन को रुताबा से मुलाकात के लिए यह मौका बेहद मुनासिब महसूस हुआ। सो अब वो तेजी से ड्राइव करता रुताबा के घर की तरफ गामजन था। आप और यहाँ? दरवाजे पर दस्तक के जवाब में सना ने दरवाजा खोला तो उसे सामने खड़ा देखकर हैरत से बोली, मुझे रुताबा से मिलना है सना, प्लीज हेल्प मी। बस 10 मिनट की बात है, मैं उससे मिलकर खैरियत मालूम करना चाहता हूँ। उसने लजाजत से सना से कहा। अंदर आ जाइए। सना उसकी बेकरारी पर मुस्कुराते हुए पीछे हट गई। देखें भाई, मैंने आपके 6-7 सूट प्रेस कर दिए हैं, फिलहाल ये काफ़ी होंगे। बाकी भी मैं कल प्रेस कर दूंगी, अभी मुझे थोड़ी जल्दी है। वो अब्बा के साथ बकौल उनके सुपर स्टोर का जायजा लेकर अभी अभी घर वापिस आया था कि उसके कमरे में कपड़े प्रेस करके अलमारी में रखती समरा ने उसे देखते ही कहा, ठीक है तुम जाओ। उसने मुख्तसरन जवाब दिया, थैंक यू भाई, असल में सुबह से इतनी मसरूफ हूँ कि पड़ोस का एक चक्कर भी नहीं लगा सकी। कल रात बेचारी रुताबा बाजी की तबीयत इतनी खराब हो गई थी, क्या सोचती होंगी कि मैं उन्हें देखने तक नहीं गई। समरा अपनी ही धुन में बोल रही थी मगर वो जो बेजार सा बैठा था उसकी सारी हसियात जाग उठी। क्यों, क्या हुआ था उसे? पता नहीं, बस मैं वहां पहुंची तो उनकी कजन सना बाजी मेरे देर से आने पर खफा होने लगी। मैं आपके आने का बताकर माजरत कर ही रही थी कि अचानक रुताबा बाजी की तबीयत खराब होने लगी और वो बेहोश हो गई। उनकी अम्मी और नाजली आंटी उन्हें अस्पताल ले गईं, तब कहीं जाकर वो संभली, लेकिन डॉक्टर ने सुकून का इंजेक्शन लगाकर भेजा था, इसीलिए वो अस्पताल से आकर भी सोती रहीं। ना मायूं की रस्म हो सकी और ना मेहंदी की। मोहल्ले की औरतें तो बातें भी बना रही थीं, लेकिन रुताबा बाजी की सास बहुत अच्छी खातून है, उन्होंने जरा भी मुंह नहीं बनाया। समरा को अम्मा ने गजम्फर के सामने रुताबा के घर की कोई भी बात करने से मना किया था, मगर वो इस वक्त उनकी हिदायत को भूले सारी तफसील सुना रही थी। अच्छा तुम ऐसा करो, अभी जाकर रुताबा की खैरियत मालूम करो, लेकिन 10 मिनट से ज्यादा वहां नहीं बैठना। गजनफर ने उसे जाने की हिदायत की और वो खुद बेचैनी से कमरे में चक्कर काटता इंतजार करने लगा। मगर समरा को उसकी कैफियत का भला क्या अंदाजा हो सकता था। वो 10 मिनट के बजाय पूरे आधे घंटे में वापिस आई। कहाँ चली गई थी तुम? मैंने कहा भी था 10 मिनट में वापिस आ जाना। गजनफर झिंझलाया। सॉरी भाई, असल में वो लोग मेहंदी लेकर दुल्हा वालों के घर जा रहे थे। अफरा तफरी और हंगामे में वक्त गुजरने का पता भी नहीं चला। सनाबाजी तो अभी भी मुझे नहीं आने दे रही थी कि अच्छा है मिलकर बातें करेंगे, मगर मैं आपके ख्याल से वापस आ गई। समरा ने फौरन ही माजरत करते वजाहत पेश की। रोताबा के पास उसकी कज़न के अलावा और लोग भी तो होंगे? उसने मोहतात अंदाज में समरा से पूछा। नहीं तो सिर्फ सनाबाजी हैं, बाकी लोग तो रोताबा बाजी की ससुराल गए हुए हैं। समरा का जवाब सुनकर वो तेज कदमों से चलता घर से बाहर निकल गया। उसके सीने में एक अलाव सा दहक रहा था। बहुत से सवाल थे जिनके जवाब उसने रोताबा से लेने थे और उससे बेहतर मौका शायद उसे फिर ना मिलता। जी, दस्तक के जवाब में बाहर निकलने वाली हस्ती यकीनन सना थी। मैं गजम्फर हूँ, रोताबा का पड़ोसी, उसे मिलने आया हूँ। तुम सना हो ना, उसकी कज़न? क्या मुझे पहचाना नहीं? अरे हाँ, पहचान लिया। कैसे हैं आप? असल में इतने सालों बाद देखा है तो इसलिए फौरन पहचान नहीं सकी, वरना कल समरा ने आपके आने के बारे में बताया था। अच्छा है आप रुताबा से मिलने आ गए, आपसे मिलकर उसकी तबीयत बहल जाएगी। आप तो उसके बहुत अच्छे दोस्त हैं। आपकी गैर मौजूदगी में वो आपको बहुत याद करती थी। सना जोन से बोलती उसे अंदर ले आई।
रुताबा, ये सामने वाले कमरे में आप अंदर चले जाएं, मैं अभी चाय बना कर लाती हूँ। उसे बताकर वो खुद किचन में चली गई। गजम्फर आहिस्तगी से कदम उठाता सना के बताए गए कमरे की तरफ बढ़ा। कमरे का दरवाजा खुला था और सामने मुसहरी पर जर्द लिबास में खुद बेजर सी होती रुताबा लेटी साफ दिखाई दे रही थी। गजम्फर वहीं खड़ा उसे देखने लगा। वो सीधी लेटी यकटिक कमरे की छत को तक रही थी। सब चूड़ियों से भरा हाथ सीने पर रखा था और बालें की लटें चुटिया से निकलकर चेहरे पर बिखरी हुई थी। यकीनन उसने कल के बाद दोबारा बालों को संवारा नहीं था। अनजान ख्यालों में डूबी वो दहलीज पे खड़े गजम्फर की मौजूदगी से यकसर लाइल्म थी। गजम्फर ने हाथ बढ़ाकर उंगली से दरवाजे को हल्के से बजाया। आवाज पर उसने पलट कर देखा और गजम्फर को सामने पाकर तेजी से उठ खड़ी हुई। गजम्फर, उसके होंठों ने आहिस्तगी से उसे पुकारा था। शुक्र है तुम्हें मेरा नाम याद है, वरना मैं तो समझा था कि दौलत की चकाचौंध में तुम मेरे जज्बों के साथ मुझे भी फरामोश कर बैठी होगी। वो तन से मुस्कुराया। दौलत के ताने मत दो मुझे। नोटों की खुशबू मेरे जज्बों की महक पर कभी हावी नहीं हो सकी, लेकिन तुम्हारे घर वालों के रवैये ने मुझे अपने जज्बात को कुचल देने पर मजबूर कर दिया। आज मैं अपने ख्वाबों के मलबे पर अपनी जिंदा लाश लिए अपने माँ बाप की इज्जत का भरम रखने के लिए खड़ी हूँ, तो तुम मुझे ताना देने आ गए। वो बेतहाशा रो पड़ी थी। अम्मा को भेजा तो था मैंने गनी चाचा और चची के पास रिश्ते की बात करने, लेकिन उन्होंने बिना कोई जवाब दिए तुम्हारा रिश्ता कहीं और तय कर दिया। ऐसे में मैं ये ना समझूं कि मेरे सच्चे जज्बों की जगह दौलत की पजीराई की गई है, तो और क्या समझूं मैं। वो उसके रोने से घबरा गया था, सो बेबसी से बोला, आई थी तुम्हारी अम्मा, रिश्ता भी मांगा था उन्होंने, मगर इन अल्फाज में जिन्हें सुनकर कोई भी इज्जतदार बेटी वाले हाँ नहीं कर सकते। उन्होंने अब्बू से कहा था कि गजनफर का खत आया है, उसने रुताबा के लिए रिश्ते पर जोर दिया है। साफ बात है, मैंने तो ऐसा कभी सोचा भी नहीं, लेकिन गजनफर के खत से ऐसा लगता है कि उसके और रुताबा के बीच सारे मामला तय हैं। हो सकता है खत भी गजनफर ने रुताबा के कहने पर लिखा हो। ऐसे में तुम्हारे हमारे सोचने की गुंजाइश तो रहती ही नहीं। गजनफर आ जाए तो 2 बोल बढ़ाकर रुताबा को ले जाऊंगी। अब तुम खुद सोचो गजनफर, मेरे माँ बाप का और मेरा क्या हाल हुआ होगा। तुम्हारी माँ ने उनकी गर्दनें झुकाई और मैं खुद शर्म के मारे उनसे नजरें मिलाने के लायक नहीं रही। क्या था तुम्हारे और मेरे दरमियान सवाए एक खामोश मोहब्बत के। बस एक अनकही ही थी जिसे हमारे दिल जानते थे, लेकिन तुम्हारी अम्मा के अंदाज से ऐसा लगा कि न जाने मैं क्या कुछ कर गुजरी हूँ। बचपन की मासूम दोस्ती से जवानी की बेदाग मोहब्बत तक तुम्हारे दरमियान में कोई एक लम्हा भी ऐसा नहीं जिसे सोचकर मैं अपने आप पर शर्म महसूस कर सकूं। मेरे अल्लाह के बाद तुम इस बात के गवाह हो। 5 साल तक मैंने तुम्हारा खामोश इंतजार तो जरूर किया, लेकिन कभी एक मामूली सा खत भेजने या फोन करने की गलती नहीं की। इस पर मेरी जात पर लगने वाले ऐसे इल्जामात, मेरे तो अपने माँ बाप के आन पर कुर्बान होने के सिवा कोई चारा ही नहीं रहा था। करोड़पति अदन बुखारी की जगह अगर वो किसी मामूली ठेले वाले से भी मेरा रिश्ता तय करते तो मैं इनकार नहीं करती, क्योंकि कर ही नहीं सकती थी। रुताबा के अल्फाज उसे पाताल में धकेल रहे थे। जिसके हाथों लुटा था उस हस्ती के बारे में कभी कुछ गलत सोचना भी उसके नजदीक गुनाह था। सामने खड़ी रुताबा का वजूद हिचकियों से बुरी तरह लरज रहा था, लेकिन इस पल खुद गजनफर अली के दिल की दुनिया में जो आग लगी थी, इसमें घिरा वो खुद अपना वजूद भी संभालने के लायक नहीं था। सो एक झटके से पलटा और खुले दरवाजे से सीधा बाहर निकलता चला गया। गजनफर कहाँ चला गया था बेटा? घर में दाखिल होते ही उसका अम्मा से सामना हो गया, लेकिन वो बिना कोई जवाब दिए एक जख्मी सी निगाह उनके चेहरे पर डालकर अपने कमरे की तरफ बढ़ गया। इस पल उसके चेहरे के तासुरात इतने गंभीर थे कि अम्मा को किसी अनहोनी के एहसास ने लरजा दिया। गजनफर, क्या बात है, इतना चुप क्यों है? अम्मा होलकर उसके पीछे लपकी थी। वो जो अपने कमरे में बेड पर दोनों हाथों से सर थामे बैठा था, सर उठाकर उन्हें देखने लगा। आपने मेरे साथ ऐसा क्यों किया अम्मा? अल्फाज सरसराते हुए उसके होंठों से निकले थे। अम्मा अपनी जगह साकित रह गईं, मगर फिर संभल कर बोली, क्या किया है मैंने जो तू मेरे सर इल्जाम रख रहा है? आपने मेरी जिंदगी भर की खुशियों को मुझसे छीना है। आपने मेरी मोहब्बत का कत्ल किया है। आपने मेरे साथ वो किया है अम्मा कि अब मैं चाहूं भी तो खुद को जिंदा महसूस नहीं कर सकता। वो इतना लंबा चौड़ा मर्द फूट फूट कर रो रहा था। आपने खुद पर से मेरा भरोसा उठा दिया। आपने कहा कि आप रुताबा के घर मेरा रिश्ता लेकर गई थी। मैंने यकीन कर लिया, लेकिन आपने गनी चाचा के इनकार की वजह सच नहीं बताई। आपने मुझे नहीं बताया कि वो मुझे अपने सगों बेटों की तरह चाहते थे, कैसे किसी और को मुझ पर तरजीह दे गए। गजनफर, मेरी बात तो सुन बेटा। अम्मा बौखलाई जा रही थी। कहने सुनने को अब रहा ही क्या है, मैं तो अपना सब कुछ गिनवा चुका। लेकिन आने वाला वक्त आपसे पूछेगा कि आपने ये सब क्यों किया, तो आपके पास सवाए पछतावों के कुछ नहीं होगा। तू क्या करने वाला है गजनफर? वो खौफजदा हुई। कुछ नहीं, कम अज कम हराम मौत को हरगिज नहीं मरूंगा, लेकिन आप सिर्फ सांसों से रिश्ता जोड़े
میرے لاش جیسے وجود کا کیا کریں گی؟ میں آپ کی نظروں کے سامنے چلتا پھرتا کھاتا پیتا موجود تو رہوں گا، لیکن آپ پھر بھی مجھے ترسیں گی۔ وہ یکدم ہی رخ بدل گیا تھا۔ اماں نے جواب میں کچھ کہنا چاہا، لیکن اس کے انداز میں اتنی سختی تھی کہ وہ لبوں کو حرکت دینے کی جرات نہ کر سکیں اور تھکے تھکے قدموں سے کمرے سے باہر نکل گئیں۔ غضنفر نے ان کے نکلتے ہی جھپٹ کر کمرے کا دروازہ بند کیا اور سلیپنگ پلز کی شیشی سے 2 گولیاں نکال کر پانی کے ساتھ نکل گیا۔ اگر وہ موت کو گلے نہیں لگا سکتا تھا تو جاگتی آنکھوں سے اتنی تلخ حقیقتوں کا سامنا بھی نہیں کر سکتا تھا۔ اماں، آپ کے کون سے کپڑے استری کروں شادی میں جانے کے لیے؟ وہ گمسم سی بیٹھی کچھ سوچ رہی تھی کہ سمرا کی آواز نے انہیں چونکایا۔ کیا کہا تم نے؟ میں پوچھ رہی ہوں رتابہ باجی کی شادی میں کون سے کپڑے پہن کر جائیں گی؟ آپ بتائیں تو میں نکال کر استری کر دوں۔ سمرا نے اپنی بات دہرائی۔ میرا تو دل نہیں چاہ رہا کہیں آنے جانے کو، انہوں نے ایک سر داغ بھرتے ہوئے کہا۔ لیکن جانا تو ہوگا نا، آخر وہ لوگ ہمارے اتنے پرانے پڑوسی ہیں، ہمارا ان کے ہاں گھر جیسا آنا جانا ہے۔ اگر نہیں گئے تو گنی چچا اور چاچی کو برا لگے گا۔ پہلے ہی رباب مجھ سے ناراض ہو رہی تھی کہ میں نے ان کے ہاں کی تقریبات میں بھرپور شرکت نہیں کی، بلکہ غضنفر بھائی کو بھی چاہیے کہ وہ ہمارے ساتھ چلیں۔ بچپن سے رتابہ باجی سے دوستی ہے اور اب جب ان کی زندگی کا اتنا اہم دن ہے تو بھائی سر منہ لپیٹے کمرے میں بند ہیں۔ اچھا، زیادہ باتیں نہ بناؤ اور الماری سے میرے کوئی بھی کپڑے نکال کر استری کر دو۔ اماں کچھ بے چین ہو گئی تھیں، اسی لیے دانستہ اسے جھڑکتے ہوئے بولی۔ غضنفر نے کل سے خود کو اپنے کمرے میں بند کر رکھا تھا۔ صبح سمرا سے چائے بنوا کر پی لی تھی، اس کے بعد سے مسلسل خاموشی تھی۔ دوپہر کے کھانے پر انہوں نے بتھیرا دروازہ بجایا اور اسے کھانے کے لیے پکارا، لیکن وہ باہر نہیں نکلا۔ وہ اس کی حالت دیکھ کر بری طرح پچھتا رہی تھی۔ آخر کیوں انہوں نے غضنفر کا رشتہ رتابہ سے نہیں کرانا چاہا تھا؟ صرف اس لیے نا کہ نئے نئے آنے والے پیسے نے ان کے خیالات بدل دیے تھے۔ وہ خوشی کو دولت کی دین سمجھنے لگی تھیں۔ انہیں لگتا تھا کہ اگر غضنفر کی شادی رتابہ کی بجائے کسی اونچے گھرانے میں کی جائے تو یہ غضنفر کے حق میں اچھا رہے گا، لیکن آج ان کے بیٹے کا تڑپنا انہیں احساس دلا رہا تھا کہ اس کے لیے تو سب سے بڑی دولت ہی رتابہ تھی۔ وہ رتابہ جسے انہوں نے معمولی لڑکی سمجھ کر چھوڑ دیا تھا، آج شہر کے ایک بڑے صنعت کار کی بہو بننے جا رہی تھی۔ اتنی دیر ہو گئی، بارات نہیں آئی۔ بڑے لوگ ہیں بھائی، جب دل چاہے گا آ جائیں گے۔ آج کل تو ویسے بھی رواج بنتا جا رہا ہے آدھی رات کے بعد بارات لے کر نکلنے کا، مگر مہندی والے روز تو بہت جلدی آ گئے تھے، بالکل دیے ہوئے وقت پر۔ پنڈال میں ہر طرف چہمگوئیاں ہو رہی تھیں۔ بڑھتی ہوئی ٹھنڈ میں بھوک سے نڈھال مہمان اب بیزار ہونے لگے تھے۔ رتابہ کے گھر والوں کے چہرے پر بھی اس وقت پریشانی اور کوفت کے آثار تھے۔ نازلی، تم فون کر کے پوچھو نا، آخر وہ لوگ ابھی تک کیوں نہیں آئے؟ رتابہ کی چھوٹی پھوپھو بھی لا کر رہ نہ سکیں۔ امی نے فون کیا تو تھا آنٹی، ان لوگوں نے کہا تھا کہ کچھ مہمان آنے باقی ہیں، ان کا انتظار ہے۔ ثنا نے ماں کی جگہ جواب دینے کی ذمہ داری اٹھائی۔ یہاں موجود تمام لوگوں میں سے سب سے زیادہ ٹینشن اسی کو تھی۔ کل جب غضنفر کی موجودگی میں عدن بخاری وہاں پہنچا تو وہ ذرا بھی پریشان نہ تھی، کیونکہ وہ جانتی تھی کہ عدن ایک اچھے کھلے ذہن و دل کا شخص ہے اور اس کی کلاس میں یوں بھی لڑکا لڑکی کی دوستی کو مائنڈ نہیں کیا جاتا۔ اسی لیے وہ بہت مطمئن سی اسے لے کر اس کے کمرے میں چلی گئی تھی جہاں رتابہ اور غضنفر موجود تھے، مگر اندر سے سنائی دیتی ان دونوں کی آوازوں نے اسے اور عدن کو باہر ہی رک جانے پر مجبور کر دیا تھا۔ ان دونوں کی گفتگو سے ان کے تعلق کی نوعیت بہت واضح طور پر پتہ چل رہی تھی۔ ثنا، پلیز مجھ سے پرومس کرو کہ کسی کو کچھ نہیں بتاؤ گی، یہاں تک کہ رتابہ کو میرے یہاں آنے اور سب کچھ سن لینے کی خبر بھی نہیں دو گی۔ وہ اس سے وعدہ لے کر غضنفر کے باہر نکلنے سے پہلے ہی واپس پلٹ گیا تھا۔ اس کے اس رد عمل پر ثنا ششدر رہ گئی تھی۔ کچھ ہو جانے کا خطرہ اس کے دل کو ہلاتا رہا تھا اور اب شاید اس کا ہر ڈر سچ ثابت ہونے والا تھا۔ نازلی، میرا خیال ہے تم دوبارہ فون کر کے پوچھو، کیونکہ اب تو واقعی بہت دیر ہو گئی ہے۔ کسی اور رشتہ دار نے بھی زور دیا تو وہ سر ہلاتی اپنے شوہر کی طرف بڑھ گئیں۔ رتابہ کا رشتہ ان کے توسط سے اتنے اچھے گھرانے میں ہو جانے پر جہاں ان کی واہ واہ ہوئی تھی، وہیں کسی گڑبڑ کے آثار کے محسوس ہوتے ہی سارا بوجھ بھی ان کے شانوں پر آ پڑا تھا۔ ہاں بھائی نوشابہ، نازلی بات کر رہی ہوں۔ کیا بات ہے، تم لوگ ابھی تک پہنچے نہیں؟ یہاں سب لوگ بہت بے چینی سے تمہارا انتظار کر رہے ہیں، انہوں نے رابطہ ہوتے ہی کہا تھا۔ کیا کہہ رہی ہو تم؟ جواباً نوشابہ نے جو کہا اسے سن کر اس کے ہاتھوں کے طوطے اڑ گئے تھے۔ کیا ہوا نازلی؟ رتابہ کی امی اور پھپھو جو ان کے قریب ہی کھڑی تھیں، ان کے چہرے کے تاثرات اور لہجے کی پریشانی پر گھبرا کر پوچھنے لگیں۔ عدن سپہر کا گھر سے نکلا ہوا ہے، ابھی تک گھر نہیں لوٹا۔ نوشابہ کا پریشانی سے برا حال ہے، اس کے گھر میں سارے مہمان موجود ہیں لیکن عدن کی کوئی خبر نہیں، اس کا موبائل بھی آف ہے۔
نازلی کی زبان سے نکلنے الفاظ بہت سنگین تھے۔ رتابہ کی امی چکرا کر گر پڑی۔ بیٹی دلہن بنی بیٹھی تھی اور اس کا بیاہ کر کے لے جانے والا آنے سے پہلے ہی غائب ہو چکا تھا۔ آپ ثنا ہیں؟ عدن کے غائب ہونے کی اطلاع پر جو کوہرام مچا تھا وہ اس سے گھبرا کر الگ تھلگ آ بیٹھی تھی۔ باقی لوگ چاہے جو بھی اندازے لگاتے، لیکن وہ اچھی طرح جانتی تھی کہ کل عدن نے رتابہ اور غضنفر کے درمیان ہونے والی گفتگو سننے کے بعد ہی یہ قدم اٹھایا ہے، اور اب وہ یہ فیصلہ نہیں کر پا رہی تھی کہ اس صورتحال کے بارے میں کسی اور کو آگاہ کرے یا نہ کرے۔ ایسے میں ایک اجنبی کے سوال پر حیران رہ گئی۔ جی میں ثنا ہوں، لیکن آپ کون ہیں؟ اس کے لہجے پہ حیرت کے ساتھ ساتھ قدرے پریشانی بھی تھی۔ مجھے عدن نے بھیجا ہے۔ آپ کی تصویر اس نے مجھے دکھائی تھی اور کہا تھا یہ آپ تک پہنچا دوں۔ اس نے جیب میں ہاتھ ڈال کر ایک لفافہ نکالا۔ عدن بھائی خود کہاں ہے؟ اس نے ادھر ادھر دیکھ کر لفافہ تھام لیا۔ فی الحال کوئی بھی شخص اس کی طرف متوجہ نہیں تھا۔ آپ کو اپنے ہر سوال کا جواب اس سے مل جائے گا۔ بہتر ہے میں یہاں سے روانہ ہو جاؤں۔ اگر کسی نے میری یہاں آمد کے بارے میں پوچھ لیا تو فضول میں جھوٹے موٹے بہانے بنانے پڑیں گے۔ وہ لمبے لمبے ڈگ بھرتا تیزی سے وہاں سے نکل گیا۔ ثنا نے لفافے کو کھولا۔ ثنا، میرے اس طرح غائب ہو جانے پر یقیناً طرح طرح کی کیا سرائیاں ہو رہی ہوں گی، لیکن اصل وجہ سے صرف تم واقف ہو۔ کل سے مسلسل سوچ رہا تھا کہ اس مسئلے کا حل کیسے نکالوں، اور اب جو میرے ذہن میں آیا میں کر گزرا۔ میں اس وقت خود شدید شوق کی حالت میں ہوں، اسی لیے شادی کو ملتوی کروانے سے زیادہ کچھ نہیں کر سکتا۔ میرے اس طرح غائب ہونے سے مما اور ڈیڈی بہت پریشان ہوں گے، لیکن میں کیا کرتا؟ سامنے رہ کر اس وقت کوئی بہانہ بنانا مشکل تھا۔ ہماری عزت پر بن آتی۔ اب بس اتنا ہوگا کہ جب میں ہفتہ 15 دن میں گھر لوٹوں گا تو کسی حادثے کے بہانے کے ساتھ رتابہ سے کہنا کہ اس عرصے میں اپنی محبت کے حصول کے لیے کچھ کر سکتی ہے تو کر لے۔ میں نے اس سے پہلی نظر میں محبت کی تھی اور شاید آخری سانس تک کرتا رہوں، لیکن اس احساس کے ساتھ کہ وہ کسی دوسرے سے محبت کرتی ہے اسے اپنی زندگی میں شامل نہیں کر سکتا۔ ثنا نے ایک گہری سانس لیتے ہوئے کاغذ واپس لفافے میں رکھا۔ وہی کچھ ہوا جس کا اسے اندیشہ تھا، لیکن وہ عدن کے مشورے کے مطابق رتابہ سے کچھ نہیں کہہ سکتی تھی۔ رتابہ کے اختیار میں کچھ ہوتا تو یہ نوبت ہی آتی ہی کیوں؟ وہ مسلسل سوچ رہی تھی۔ تب ہی اس کی نظر سمرا پر پڑی۔ سمرا، تمہارے غضنفر بھائی کہاں ہیں؟ کیا وہ یہاں آئے ہیں؟ کہاں؟ وہ تو گھر سے بلکہ اپنے کمرے سے بھی باہر نہیں نکلتے۔ جب سے واپس آئے ہیں چپ چپ سے ہیں، سمرا نے اس کے پوچھنے پر بتایا۔ مجھے ان سے ملنا ہے سمرا، بہت ضروری، ثنا نے بے چینی سے کہا، مگر پھر سامنے کھڑی اماں کو دیکھ کر چپ سی ہو گئی۔ پتہ نہیں کب سے وہ وہاں آ کھڑی ہوئی تھی۔ کیا مسئلہ ہے بیٹا، مجھے بتاؤ۔ گہری نظروں سے ثنا کی طرف دیکھتے ہوئے انہوں نے نرمی سے پوچھا تو وہ سوچ میں پڑ گئی۔ وہ عورت جس کا رتابہ اور غضنفر کو جدا کرنے میں بنیادی کردار تھا، بھلا اعتبار کے لائق تھی؟ تم شاید مجھ سے کہنا نہیں چاہتی۔ ثنا کو تذبذب میں دیکھ کر انہوں نے اندازہ لگایا۔ اسی پل ثنا نے انہیں سب کچھ بتانے کا ارادہ کرتے ہوئے ہاتھ میں پکڑا لفافہ ان کی طرف بڑھا دیا۔ آج اگر رتابہ کی برات نہیں آئی تو اس میں اس کا کچھ نہ کچھ قصور آپ کا بھی ہے۔ اگر آپ اپنی غلطی کی تلافی کرنا چاہیں تو اس سے بہتر موقع کوئی نہیں ہو سکتا۔ وہ جو سمجھانا چاہ رہی تھی اسے وہ اچھی طرح سمجھ چکی تھیں۔ زندگی نے انہیں اپنے بیٹے کی خوشیاں حاصل کرنے کے لیے ایک موقع فراہم کر دیا تھا۔ ایسا موقع ہر ایک کو نہیں ملتا، اور اگر اب قسمت سے انہیں ملا تھا تو وہ اسے ضائع نہیں کرنا چاہتی تھیں۔ یہ کیا کہہ رہی ہیں آپ بھابی؟ غنی صاحب اماں کی بات پر دنگ رہ گئے تھے۔ میں وہی کہہ رہی ہوں جو مجھے اس وقت کہنا چاہیے۔ میں پہلے بھی ایک بار آپ سے رتابہ کے لیے بات کر چکی ہوں، مگر اس وقت میرا انداز مانگنے والوں جیسا نہیں تھا۔ آج میں اپنی غلطی کو مانتی ہوں۔ میرے غضنفر کے لیے رتابہ کا ہاتھ دے دیجیے غنی بھائی۔ وہ دامن پھیلا کر ان کے سامنے بیٹھ گئی تھیں۔ مجھے شرمندہ نہ کریں بھابی، مگر میں اس طرح کیسے کر سکتا ہوں؟ خدا نخواستہ عدن کے گھر والوں نے بارات لانے سے انکار تو نہیں کر دیا؟ وہ بیچارے تو اپنے بیٹے کی گمشدگی سے پریشان ہیں، اور ایسے میں رتابہ کا رشتہ کہیں اور کر کے انہیں مزید دکھی کیسے کر سکتا ہوں؟ اللہ جانے عدن کہاں گیا، اس کے ساتھ کیا حادثہ پیش آیا، اور میں خود غرضی کا مظاہرہ کرتے صرف اپنی بیٹی کا سوچوں، میرے ضمیر کو گوارا نہیں۔ غنی صاحب کا جواب بہت واضح تھا۔ انکل پلیز اب میری بات سنیں۔ ثنا انہیں لیے ایک کونے میں چلی گئی۔ صورتحال آپ کے سامنے ہے۔ آپ چاہے تو غضنفر کے رشتے کے لیے ہاں کہہ کر رتابہ کو عزت سے رخصت کر سکتے ہیں، ورنہ دوسری صورت عدن بھائی واضح کر چکے ہیں کہ وہ کسی صورت اسے قبول نہیں کریں گے۔ ثنا نے مختصراً ساری تفصیل ان کے گوش گزار کر دی۔ غنی صاحب سمجھدار آدمی تھے۔ حالات کا رخ جان کر جوش سے کام لینے کی بجائے دور اندیشی سے کام لیا اور غضنفر کے لیے ہاں کہہ دی۔ انکار کی صورت میں وہ معاملہ جو ابھی خوش اسلوبی سے نمٹ رہا تھا، آگے چل کر مزید سنگین ہونے کا اندیشہ تھا۔
ان کے ہاں کہنے پر ہی اماں، ابا اور غضنفر کے بہن بھائیوں کے چہرے پر خوشی کے رنگ اتر آئے۔ آنن فانن وہ گھر کی طرف دوڑے۔ نیند میں ڈوبے غضنفر کو ٹھنڈے پانی کا جگ ڈال کر جگایا گیا۔ احسن نے الماری سے اس کا استری شدہ سوٹ نکال کر زبردستی اسے پہنایا۔ اماں نے رتابہ سے رشتہ ہونے کی نوید سنائی تو نیند کا زور کچھ ٹوٹا۔ جھومتے جھامتے دلہا کو لے کر چند افراد پر مشتمل بارات پنڈال میں پہنچی۔ دلہا کی سرخ آنکھوں اور نیند بھگانے کی کوششوں پر قاضی صاحب نے کچھ مشکوک نظروں سے اسے دیکھا بھی، پھر فوراً ہی نکاح ہو گیا۔ دلہا صاحب کی غیر ہوتی حالت کے پیش نظر مزید کوئی رسم ادا کیے بغیر فٹافٹ رخصتی انجام پا گئی۔ یوں ہنگامی حالات میں گئی بارات حیران و پریشان دلہن اور نیند سے بے حال ہوتے دلہا کو لے کر واپس لوٹ آئی۔ ہماری شادی کچھ فلمی سی نہیں ہو گئی؟ اگلے دن وہ اپنے کمرے میں بیٹھا رتابہ سے کہہ رہا تھا۔ کچھ نہیں، بہت زیادہ فلمی ہو گئی۔ اور کیوں نہیں ہوتی، آخر آپ جیسے اداکار سے ہو رہی تھی۔ رتابہ نے جلے ہوئے انداز میں جواب دیا۔ اداکار اور میں؟ وہ حیرت سے اپنی طرف اشارہ کرتے ہوئے بولا۔ اور نہیں تو کیا ضرورت پڑی تھی ناکام عاشق کی ایکٹنگ کرنے کے لیے نیند کی گولیاں کھا کھا کر اپنا حشر بگاڑنے کی؟ غضب خدا کا، کسی دلہن کے ساتھ پہلی بار ایسا ہوا ہوگا کہ دلہا صاحب رات بھر خراٹے لے لے کر سوتے رہے اور بیچاری دلہن احمقوں کی طرح بیٹھی چہرہ تکتی رہی۔ میری سچی محبت کو ایکٹنگ کا نام دے رہی ہو تم؟ تمہیں کیا معلوم میرے لیے وہ کتنے اذیت ناک لمحے تھے۔ یہ تصور کہ تم کسی اور کی ہونے جا رہی ہو میرے دماغ کی شریانوں کو پھاڑنے لگتا تھا۔ ایسے میں فرار کے لیے سلیپنگ پلز کا سہارا نہ لیتا تو کیا کرتا؟ شکر کرو کہ میں نے مایوسی میں پوری شیشی نہیں کھا لی، ورنہ آج بیٹھی ہوتی میری لاش پر آنسو بہاتی۔ اس کے جواب پر وہ دہل کر رہ گئی۔ اللہ نہ کرے غضنفر، اللہ تو خیر بھلا ہی چاہتا ہے، جبھی تو ادن بخاری کو اس روز تمہارے گھر بھیج دیا۔ ویسے وہ واپس اپنے گھر لوٹ آئے، میں ایک بار اس کا شکریہ ادا کرنے ضرور جاؤں گا۔ اپنے ہونٹوں پر دھرے رتابہ کے ہاتھ کو چومتے غضنفر نے کہا۔ ویسے ادن نے ایک طرح سے بہت غلط حرکت بھی کی۔ اس کے پیرنٹس اسے اتنا چاہتے ہیں، اگر خدا نخواستہ پریشانی میں انہیں کچھ ہو جاتا تو؟ اسی لیے تو نازلی آنٹی فوراً ہی خود نوشابہ آنٹی کے گھر جا کر ان سے اصل بات کہہ آئیں۔ رشتہ داروں اور دوستوں کو انہوں نے جس طرح بھی ہینڈل کیا ہو، مگر ادن کے صحیح سلامت ہونے کی اطلاع سن کر خود ان کے دلوں کو تو تسلی ہو گئی ہوگی۔ چلو جو بھی ہوا، ہمارا کام تو ہو گیا۔ اس نے ریلیکس ہوتے رتابہ کی طرف ہاتھ بڑھایا تو وہ بدک کر پیچھے ہٹی۔ اے مسٹر، زیادہ فری ہونے کی ضرورت نہیں، ابھی تک آپ نے مجھے منہ دکھائی نہیں دی ہے۔ وہ بھی دیں گے، ذرا پاس تو آؤ۔ بھاگتی رتابہ کی صرف چوٹی اس کے ہاتھ میں آ سکی۔ اسے تو میں پہلی فرصت میں کٹوا دوں گی، وہ تکلیف سے جھنجھلا کر بولی۔ خبردار، کبھی غلطی سے بھی ایسا نہ کرنا۔ وہ اس کی چٹیا پکڑے پکڑے ہی اس کے قریب آ کھڑا ہوا۔ اسی پل دروازے پر دستک ہوئی۔ غضنفر بیٹا، رتابہ کو لے کر آ جاؤ، ناشتے پر سب انتظار کر رہے ہیں۔ اماں اسے پکار رہی تھیں۔ اماں تو لگتا ہے ساری زندگی میرے لیے ولن کا رول ہی پلے کرتی رہیں گی۔ وہ اپنے رومانٹک موڈ کے غارت ہونے پر جھنجھلایا۔ رتابہ نے موقع کا فائدہ اٹھایا اور ہنستے ہوئے دروازہ کھول کر باہر نکل گئی۔ جانے سے پہلے وہ اسے ٹھینگا دکھانا نہیں بھولی تھی۔ غضنفر اس کے بچکانہ انداز پر مسکرا دیا اور پلٹ کر ٹیبل سے اپنی رسٹ واچ اٹھانے لگا۔ رتابہ کی چوڑیاں بھی وہیں پاس رکھی تھیں اور ان پر نظر پڑتے ہی اس کا دل خوشی کے احساس سے سرشار ہو گیا۔ وہ کمرہ جو کل تک ویران تھا، اب وہاں ہر طرف رتابہ کے ہونے کا احساس پھیلا ہوا تھا۔ خوشی سے معمور ایک گہرا سانس لیتے ہوئے وہ بھی باہر نکل گیا۔